डिगा, डिगा, डिगा। अउ लइका ला खेलाबो वो सबो माई पीला। के मौसी आहे पलना झूला। छोटे कुकरी का देथे? अंडा। अउ बदक हा? अंडा। अउ चिरई हा? अंडा। तोर बाबू हा? अंडा। पीरा मया हे पुरवैया। मंजा पावे मया करैया, जल मरे जलवैया। एक हवा के झोंका पीरा मया हे पुरवैया। मंजा। टूरी मन ह एक कन मेकअप करके का वीडियो कॉलिंग में आ जथे, तुमन सब झन ल दिख जथे, लेकिन उही वीडियो कॉलिंग के टूरा मन ह स्क्रीन रिकॉर्डिंग करके व्हाट्सएप के स्टेटस अउ स्टोरी में डालथे, तेला कोनो नी देखव। रोगहा हो। टूरा मन ला ना अपन भविष्य के बारे में पता हो या ना हो, लेकिन मोहल्ला के कोन से टूरी ह पटही अउ कोन से टूरी ह पिटवाही, तेकर भरपूर ज्ञान रहिथे। सावन महीना हो, एदे मेघा बरस गे। मेघा बरस गे, मेघा बरस गे। भादो म गहिला जनाने की मैं बन संगवारी हो, ए लॉकडाउन में ना मैं तीन चीज जानेंव। पहला, घर में रहना है। दूसरा, रहना ही घर में है। अउ तीसरा, घर में रहे बर ही घर में रहना है। अई, तुमन बिहनिया ले माई पिल्ला काबर हॉस्पिटल गे रेहेव या? अरे, का बताओं बहिनी, काली रात कन भात खात रहेन त ककरो मुंह स्वादेच नी आइसे। हमन डर्रा गेन, सुबह ल कोरोना टेस्ट कराए बर गे हन, त निगेटिव आइसे। बाद में पता चलिसे, हमर दाई ह साग में नमके नी डारे रिहिसे।